निकलो आड़े तै। हरामजादियो, तुमने नशा में दम दे रखा है। कुत्त्यो, ये पकड़ अपना बैग। इन्हें नशा में धुम्मा दे दिया। तो हरामजादियों ने। शक्ल ना दिखा दियो, माणस और माणस के बीच होता है। माँ। समझ गए? के बात है? हम नौकर हां थारे बाप के, हैं? तुमने जमावांगे, खुआवांगे, प्यावांगे, नवावांगे, धोवांगे, बाबूजी बनावांगे। क्या तै? भीतर कह ले माँ जो कहनी। मैं इनको बोलना ना, तेरे लटूरा ना पाड़ के तेरी गोज में घाल दूंगी। बता दी है। सारे देख। चुप हो जा। कोई बात ना, समझ जाएंगे। के बात है? के समझो हो? कुतिया समझो हो हमने, हैं? ना, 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 हैं? आड़े तै लिकड़ जाइए, दोबारा बाहर के ना जाइए। माँ, कित जावांगे हम दोनों? कित जाओगा? कुएं में पड़ जा, भाठे बांध के आया, ऊपर भी ना आवेगा। मर्द माणस हो, कमावा बीरबानी, ऐश करेंगे ये, सुत्ते उठे ना, खा खा सो जा। बस यो काम रह गया के? थारे तै तो डंगर बढ़िया, कम तै कम भैंस दूध तो दे है, बेच तो दूंगी उसके दूध ने, एक भैंस ल्या के बांध लूंगी, पर थारे बरगे कुत्ते ती जगह कोनी इस घर में। हाँ बोल बेटी, तू बोल। कोई बात ना, समझ जाएंगे। कितने दिन में समझेंगे? इब अक्कल लाग जाएगी माँ। अच्छा, ये दो थप्पड़ा तै अक्कल लाग जाएगी इनके, ये समझाना सारी जिंदगी। माँ, या ठीक कहण लाग रही सै, हम सुधर जावांगे। या तो सारी जिंदगी होगी बेटा ठीक कहते। सारी गलती है उसकी भाई, तो कहेगी मैं। ठीक है। तो माँ, ना, मेरे बालक सै यो। गलती इसकी है, या बचाए तुमने या रही है, नहीं तो पहला जा लियो तुम। तो माँ, एक बात बता, किते बाहर न कित जावांगे और कड़े जगह है? अड़े तो नौकरी कर, नौकरी करेगा तू? ना। तेरी शक्ल दिखा नौकरी की? कोई काम धंधा देख लो। तू तो बोला ही मन्ना, तन्ने काटूंगी मैं गेर के नाड़ा आडा। माँ, बालक सै वो, उसने नहीं क्या करे। तन्ने कहूँ ना, चलता हो ले। माँ। तन्ने कहूँ सूं ना, उन्हें ना कहती, तन्ने कहूँ। कहिए माँ। बावली बात नहीं करया करते, समझ गई? ले भाई। थोड़ी निकाला करे। न्यू निकाला करे। ईशा ना तो आज तो पहले मन्ने के करे माँ? माँ। हाँ, आज तो पाछा है ना। कह दे ना। के कह दे? इसकी मानै है तू कदे? हैं? अरे डूब के मर जाओ रे, जिसकी लुगाई कमावै अर धणी ने पसरे रहो है, हैं? कदे उसकी कर तला खाट घाली, कदे वो नीम तला खाट घाली, थारा टाइम पास कोनी होता के? ठीक सै माँ, म्हारा तो जगह या भी कर लेगी ना नौकरी की बात। लिकड़ ना बेरे, दोस्त के दिखावा है, इसे मारूंगी। दोस्त दिखावा है रे, देख, माफी मुफी गई इसी तीसी में। बेटी, क्या ना जोड़ा है और क्या आगे जोड़ा है, जनावर हैं, समझ गई? ये बेरा पट जाएगा, हल्दी, नून, मिर्च, तेल के भाव है, समझ गया? जब करोगे ना, खाओगे, दूसरा एक असड़ मंजोगे, जब बेरा पटेगा, अक्कल लगेगी। जद याए घर तै बाहर काढ देगी सब तै पहली बात है। तू चला जा पहले आड़े तै। तू मत ना, ले, चले जाओ आड़े तै। माँ, देख ले। चल, ये हम ना देखेंगे, इधर नहीं वो करेंगे, चल। माँ, थारा बेटा है, एक बार तो सोच लो। ये सोचनी है, ये तो पहले सोच माफी लियो। मांग लो, तो हमें क्यों खड़े खड़े देखण लाग रहे हो, सुना के? नू बावली बात ना करा कर, तुम समझदार होके भी नू करो हो। माँ, थमने बहुत गलत करा है। जिसे भी थे, थे तो थारे बेटे ना। बैठ जा आराम तै। इतना करड़ा काळजा क्यूकर हो सकै है माँ? मेरा इतना जी दुखी पा रहा है। अर थम के करूं, जै यो ना करती ना, ते कोन्या सुधरै ये। कितनी बार समझा लिए, मन्ने क्या अच्छा लाग्या है? उन तै इतनी कही है, उनके मारे हैं, पर मैं भी तो मजबूर हूँ ना। तू देख तमन्ना, लुगाई चाहे कितना ही कमा ल्यो, बाकी है ना, घर में मर्द की कमाई तै बरकत होया करे बेटी। क्या करे ना, मर्द तो घर की शान होवे, पर मेरे बालक कति मस्ता लिए थे, अर मन्ने बेरा था, इतने नै न्यू नहीं काढूंगी ना, इतने ये सुधरा भी नहीं करते। जी तै मेरा भी बहुत दुख पावै है, कदे छाती तले तै ना काढे, राज इस तरियां गए हैं, क्या कड़े रहो। किते कोनी जावे माँ, एक दो दिन मांड फिर के आड़े ही आ जाएंगे, लेकिन जब भी आवेंगे संभल के समझ के आवेंगे, फिर वे भी कमाण जाया करेंगे। जब वे कमा ले, तो तेरे धोरे क्या तै काम करवाऊं मैं? अरे बहू को बाहर काढण की हो के? कोई बात ना माँ, जमाना बदल रहा है, बहू भी काम कर लिया करे और बेटे भी। पर जब आवे उल्टे लौट के, तो तू किमे मत ना कहिए, आ जाण दिए उनने। चल, ब्याह था पाछे तो न्यू मान ले भाई, बहू की दाब मानता होगा छोरा। अरे जो कुंवारा है, वो ही कोनी समझता। कल नै मैं क्यूकर ब्याह दूंगी उसने, न्यू बता दे। सब तै पहले न्यू पूछेंगे, छोरा के काम करे है? छोरा लफंडर है, कौन रिश्ता करेगा? रांड लुगाई नै सारा बड़ सोचणी पड़े बेटी। इब मत ना सोचा तू, जो कर दिया वो कर दिया। माए, किसा बरमा लगवा दिया। 1 घंटा हो गया इसके चिपटी ने, एक घूंट पाणी कोनी आंदा। 70 काम कर लियो, और इतनी देर में इस बरमा का चिपटाई हूँ। बेरा ना इस घर में ये काम करण की रह गई के, खराब बरमे में तो पाणी काढण की। बेबे। सोमू भाई। राम राम बेबे। राम राम बेबे। राम राम। किमे सीधा साधा लेके आए हो के मेरा? बेबे, सीधा तो किसा ल्यावां थे, हमें आए हैं तेरे सीधे, अर सीधे भी के। आज माँ नै घर तै काढ दिए, तो जाण लाग रहे थे किते नौकरी देखा अर कोई कमरा कुमरा देखा अर रहण का ठिकाणा देखा अर। फिर मखा बेबे नै बता द्यां, कल नू मेरे भाई बेरा ना कित गए, कित नहीं। जी आए थे बेबे, बस तेरे तो खड़े खड़े, भाई जावां हम। फिर भाई खड़े खड़े मिलण आए, घणे की बात होई के? माँ नै काढ दी बेबे। हाँ, फिर नोले भाई कोई घर टोवांगे तो बेबे तो बता जावां उससे पहले। माँ ने क्यों काढ दिए? किमे काम धंधा कोन टोया होगा थमने ना? सारे काम ठीक करा है, तने बेरा कोनी के तेरी भाभी का, वा लपोसे लगा। कमावे है, वा घर चलावे है, माँ की उम्र हो रही है, फिर भी आंगनबाड़ी में लाग रही है। और थम दोनों, हाँ भाई, थोड़ी बहुत शर्म ना आंदी? अरे छोटा भाई बड्डे के पैड़ा चाल्या करे, कितनी पैड़ा चालेगा? ये तो तेरे ते भी ऊपर होंदा जा है। बेबे, माना हम काम कोन करा थे, पर ये फिलहाल तेरे आण का एक और मकसद है कि तू साहब तै कह के हमने किते नौकरी दुआ दी, हम बाहर रह लेंगे किते कोई कमरा लेके दोनों भाई, इतने माँ के यकीन नहीं हो जाएगा। इतने देख ले बेबे, साहब ने फिर भी ज्ञान है बाहर भीतर का। भाई, मैं या बात बता ना सकती कि तुमने नौकरी दिवाऊंगी या ना दिवाऊंगी। बाकी तुम मेरे घर ना आए हो, चाय पाणी पियो, बैठो, क्योंकि देख मेरा सास ननद का घर है, तो मैं पहले मेरी सासू तै बात करूंगी ना। कोई ना बेबे, हम चले जाओ। ना, ना, आज भीतर आ जा, चाय पाणी पी लो, आ जाओ। ना, तू फोन पे बता दी बेबे। अरे आ जाओ ना, मैं सब्जी ले आऊं और थम चलो एक बार भीतर। चलो, मैं माँ तै करवाऊं थारी बात। बैठो एक बार, मैं आई। पड़ जा, एक भी चीज ना रहे ठिकाना सर। ओहो, कितनी देर होगी इसका चिपट रही इसके, मन्ने भी हाथ धोण देगी कि ना? धो ले, धो ले। धो ले। 1 घंटा हो गया तने, इसका के पता जमा साफ करेगी इन्ने। थारी बाट देखूं थी मैं तो। मेरी बाट देखे थी? और? के था? मैं न्यू कहूं थी। हाँ। वो छोरे आ रहे हैं, आरजू के भाई। हाँ, हाँ। वो आरजू न्यू कह थी, वह रोला राला करके आए सैं, के करणा उनका? करणा तो के है स्याणी, वो ओड्डोड हो रहे सैं, ये बालक तो सैं कोन, समझदार हो रहे सैं, उन्हें अपने घर न रह के न और सुथरी ढाल कमाणा चाहिए। वो बता, लड़के न उरा आ बैठे, काम धंधा तो करणा पड़ेगा, आड़े के काम कोन करणा पड़ेगा उनने? कहो तो ठीक सो थम, ब्याही थे अपना घरां रहने चाहिए, पर वह आगे पांठ आगे और रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। थमने बेरा जे उरा न समझा के काम लगा देंगे, के बेरा कामयाब हो जा। देख स्याणी, नू कहा करे हैं, ये काम आणा चाहिए माणस के माणा, और फिर तो वह है रिश्तेदार सैं अपने, ये सारा तो लावाएंगे। के तो दीपक न कहूँगा, वो किते काम लुवा देगा ना, मेरी दो चार जगह फैक्ट्री में जाण पिछाण सै, मैं कह के लगवा दूंगा, अब के करूँ? ठीक सै, देख लियो, मैं तो न्यू कहूँ, कामयाब हो जाए ना तो बढ़िया रहे, अपनी भी आयांगी लाली रह जा और उन छोरयां ने काम पा जा। बिल्कुल है। आ देख स्याणी, एक बात बताऊं, आदमी काम करदा है सुथरा लागे सै, हैं? ठाले बैठा तो भूंडा लागे है, चाहे कोए हो, इबे उड़ा काम करया कोनी, इबे उड़ा उन्हें दिए ताड़ी उरा आगे। अरे चलो आड़े भी काम कर ले ना, तो भी एक भलाई सै, पाछे भेज देंगे इन्हें, कामयाब हो जाएंगे जिद। कोई बात नहीं, बातें बातें समझा दिए। और वो नू ना कहियो, अक थम क्यों आगे, के मतलब सै, आदमी की थोड़ी सी बेइज्जती सी हो जाए। नू के मैं बावला थोड़ी सूं, इब आगे वो पाठा के न, तो उन्हें नू थोड़ी कहूँ तुम क्या हतर आए, उन्होंने कहा बेटा, ये काम तो करना ही पड़ेगा, काम सै उड़ा करम सै, नहीं तो किम्मी कोनी, समझा बुझा के ना, और उन्हें काम धंधा ला दूंगा, 4 रुपये कमाण लाग जाएंगे, फिर उन्हें घर आले ने भी अच्छे लागण लाग जाएंगे भाई। ठीक सै, वो ब्याणी जाऊं तो पांच चार बोरी खल की गेर ल्याइए डांगरां नै, दो भैंसां की खल सामण। खल की कोनी, इब के एक काम करूंगा, दो बोरी बिंदोला की भी ल्याऊंगा। इब जाडा आवै सै, घी कर लिए। सुनो के? हाँ? वो मैं न्यू कहूँ थी, आप बैंक में जा आते एक बार। क्या हो गया? हुआ के था, वो मेरे भाई ने 10 एक हजार रुपये गिरवाए हैं, कापी ले जाओ और वो 10,000 रुपये कढवा ल्याओ। कहूँ के थी, वो मेरी माँ ने 10 एक हजार रुपये गिरवाए मेरी भाभी के हाथ, तो वो कढवा ल्याते भाज के। वो तो कढवा ल्यूंगा, पर तन्नै इसा के काम आ गया? काम क्या आ गया, घर का सारा सामान खत्म हो रहा था और 5 एक हजार रुपये वा चाची मांगण आ रही है, उसतै देणे हैं, लिए नहीं थे 5,000 रुपये। कढवा ल्याऊंगा फिर मैं। कढवा ल्याऊंगा के, कढवा ए ल्याओ भाज के, यो भी काम बणागा, थमनै तो देणा बणा कोनी। जिस धोरै दो आने ले ल्यो तो उसके उल्टे भी दिया करो, अगली बार दे दे टेम तै अगला। एक तो है ना, घणा ज्ञान ना दिया कर तू मन्नै, ठीक सै? मेरे भरोसे रहंदी हो के आड़ै, हैं? 2 रुपया आए नै उछलण लागी, तीसरे दिन का काम तेरा तो यो। या कौन सी बात बोलण लाग रहे, 2 रुपया आए कोन्या कूदण लागी, थारे धोरै तो 2 रुपये भी कोन्या। मन्नै 2 रुपये गिरवा तो लिए, भाषण देण लाग रहे, जाके इतणे रुपये क्यों ना कढवा ल्याओ? इतनी ना उछल्या कर तू, आराम तै भी कह सकै थी या बात। मन्नै आराम तै कही थी, थम बोलण लाग रहे हो ना कि मैं बोलती। थोड़ा आराम तै, ठीक सै, सारे काम हो जाएंगे। हाँ तो हो जाएंगे, तो जाओ रुपये कढवा ल्या दो। कढवा ल्या, मोटरसाइकिल मांग ल्या फिर संदीप की, ठीक सै? मोटरसाइकिल भी मांग के ल्याणी पड़ेगी, यो और खसमाना फूकणा पड़ेगा। काम तै मतलब है कि लोगां के भाषण देण तै मतलब है? ठीक सै, जाओ इब। बेरा ना किसा आदमी पल्लै पड़्या है, ऊपर तै भाषण खुद देण लाग रहा है अर मेरे तै कहण लाग रहा है। रुपये ना गिरवावां ना तो ठीक थी। चाला हो गया यार, प्रदीप कड़ै बैंक में जाके टपक गया। मुश्किल तै रुपये घरक्यां नै कही थी कढवाण, फिर वो। के बड़बड़ाण लाग रहे हो एकले एकले? कोनी, क्या हो गया? रुपये? रुपये तो मैं दे आया। दे आया? कित दे आए? वो एक बैंक में चिपट गया, मेरे मांगे था 10,000 रुपये। बैंक में चिपट गया? के बोलण लाग रहे हो थाम? तो बोलूं था के, अगला मांगे था मेरे, दे दिए मन्नै, क्या करूं, हाथ पां जोड़ण लगा, भाई इतने दिन हो गए, रुपये कोनी। तो पहले क्यों ना दिए थमनै, हाथ पैर जोड़ण लग गया तो? तो मैं मेरे रुपये के भरोसे बैठे थे के? दे दिए, दे दिए, तू सर पर क्यों चढ़े फिर? हैं? तो सर पर चढ़ण की बात है, सामान खातर रुपये मंगवाए थे ना कि थारा कर्जा तारण ती। तो दे दिया, अगला मांगे था। अगला मांगे तो कमा के दो ना फिर तम। तो इतनी ठाडू ठाडू क्यों बोल रहा तू? बोलूंगी ठाडू, क्यों ना बोलूं? इब रोज की रोज मंगवाती रहूं के मैं? यो ही काम है के मन्नै? घणी सर तै ऊपर ना जावै। सर तै ऊपर ना जावै, सर तै ऊपर खुद जाण लाग, कमाण खाण की तो नीत कोन्या, दूसरे के रुपया पर नीत डिगा रहे हैं। बात सुण, एक तो है ना मेरे काम में घणी दखलंदाजी ना करया कर तू, ठीक सै? तन्नै कई बार होगी टाटा पापा कर दी ना आड़ै। बात सुण, पहली बात तो मेरा घर और मेरे फैसले और मेरे तरीके चलेगा घर यो, तेरे उस तै कोनी चालै। अच्छा, म्हारी बिल्ली और हमनै मैं हूँ, एक तो रुपये मेरे बरतवा के आ रहे हो और मेरे पर चढ़ण लाग रहे हो थम। तू कहीं स्याणी बणे के, हैं? फिर इसमें हाथ ठाण की कौन सी बात होगी? कितनी बार होगी तन्नै? थोड़ी घणी शर्म ना, सैक तो नहीं तेरै? अच्छा, शर्म थारै है ना? ना तू, एक और धर दूंगा तेरे मैं। एक और धर दूंगा, इबकी बार हाथ लगा के दिखाओ ना। भीतर हो जा। क्यों हो जाऊं भीतर ना? पहले मेरे 10,000 रुपये लेके दो। बात सुन, तेरे 10,000 रुपये दूंगा मैं, तू बैग ठा अर घर तै निकल मेरे, ठीक सै? नू क्यूकर लिकड़ जाऊं? ब्याह करके आ रही हूँ इस घर में, भाज के कोना बड़ रही जो ठा के बैग चल दूंगी मैं। मैं कोई समझ में कोनी आता। हैं? मेरे चल घर नै। क्या? मेरी बात तो सुनो, नू थोड़ी ना आखना। घर नै ना बड़ जे भी मैं दोबारा। ना बड़ जा। कोनी खुलै गेट। या कौन सी बात होगी, गेट कोना खुलै? कोनी खुलै तो कोनी खुलै। घणे बोलण लाग रहे हो ना, अर मेरे भाई नै बुला के थारी देह तुड़वा दूंगी, बता दी। देख राखे तेरे भाई, वो टुच्चू पुच्चू नू हांडदे फिरण लारे, कदे चौड़ी हो रही हो तू, हैं? हाँ, मैं तो चौड़ी हो रही हूँ, और काढी ना घर तै तो तलाक लूंगी, बता दिया इस घर में। तेरे क्यों ना हो ना, वो कर लिए, तू जा घर नै अपणा भी। हाँ, तो चली जाऊंगी, मैं जाके दिखाऊंगी थमने, अक नू जाया करें। माए। हाँ बेटी। काम तो सारा कर दिया, रोटी सब्जी बना दी। ठीक है। आप नू करियो, जोत बत्ती कर कर खा लियो। ठीक है बेटी, खा लूंगी। हाँ। यो झोले में के ले रही है? इसमें तो माँ आपके सूट हैं, वो आंगनबाड़ी में जाओ जब पुराने सूट पहर के जाओ हो, मखा दो चार नए सिमा दूँ हूँ, अच्छा लगेगा। ए बावली बेटी, मन्ने गाम में जाना है, और कौन से पुराने हो गए, ये भी नए से हैं, 2000 लत्ता उसा का उसा होया। तू सिमा ले अपने दो चार, तन्ने फिर भी बाहर भीतर जाना पड़े है। ना माँ, ये तो मैं आपके सिमाऊंगी, और मेरे धोरे बस साड़ी बच रही है। चल ठीक सै, तू मेरे सिमाई जा, मैं तेरे ल्याई जाऊंगी। तन्ने न्यू लागे है, अक माँ ल्याओगी ना, जब मैं नए पहरूंगी। चल कोई बात ना, आराम तै जाइए। मैं तो देखूंगी आज आंगनबाड़ी में जा कोन्या। क्यों? कोन्या, आज आसिंग सी कोन्या रूं, जी सा मिचला रहा है, जी हाँ तड़के का हूँ हो रहा है। कोई बात ना, फिर तो टाले कर दियो, ना जाइयो। और क्यों खामखा ना उड़े जाके ना पड़ूंगी चक्कर खा के, बीपी की भी शिकायत हो रही है आज। आराम कर लियो और गोली फ्रिज पर धरी है फिर। हाँ, ठीक सै, ले लूंगी मैं। आराम तै जाइए। हाँ माँ। जो काम मेरे छोरा ने करणा चाहिए ना, वा बहू करण लाग रही है। जाओ रे बेटो, जाम कहिया वा होई। माँ। सुनीता, फोन फान तो कर लेती बेटी। के बात हुई? क्यां के फोन कर लेती माँ, धक्के मार के काढ दी। क्यां तै? क्यां तै के, वो तन्ने जो 10,000 रुपये गिरवाए थे, उनकी कही थी मन्ने कि बैंक में तै कढवा ल्याओ, अर उड़े किसे मांगणिये ने दिया है कढवा के, अर जब मन्ने कही तो उड़े गली में मारण लाग गया मेरे, अर धक्के मार के काढ दी के जा। सुनीता बेटी, के 10,000 की बात, तू और कहवै तो मैं और गिरवा दूँ, कमाऊँ हूँ, इतना तो करे सकूँ हूँ। अपने घर में थोड़ी ना लड़ाई करनी थी। तो माँ न्यू थोड़ी ना होया करे, तो माँ न्यू थोड़ी ना होया करे कि घर में जिस रुपये की जरूरत पड़े है वो रुपया घर तै आवे, तो हम कितने दिन सहारा लगा द्योगे? बेटी, चल मन्ने तो दे दिया, कोई बात ना, तू मेरी बेटी थी, मैं न्यू सोचूंगी अपना लत्ता कपड़ा संभालेगी, पर तम आपस में ना लड़या करो ना, मन्ने दुख हुआ है इन चीजां तो। माँ, मेरी गलती ना थी, इब भी तू न्यू कह दी कि तेरी गलती है, तू स्यामी बोली है, ज्यादा मैं ना कहती तेरी गलती है, मैं कद कहूँ तेरी गलती है, पर कई बार है ना अपना घर बसाण ताई तो छोटी छोटी बात दाबणी पड़े है, तो ज्यां तै कहूँ मैं, चल। या भी छोटी बात है के माँ, जो कूट पीट के ना अर घर तै काढ दे। मेरे कर्म माड़े हैं, किसे का कसूर कोन्या। कर्म माड़े तेरे कोन्या माँ, मेरे हैं। अगर मेरे सर पर बाप होंदा ना, तो उड़े ही जा लेता। भाई कोन्या कर्मां के, अगर भाई हो ना ठौड़ ठिकाणे के, तो मन्ने ये ताने भी ना सुणने पड़े कि तेरे भाई बेहूदे हैं, गिरे हुए हैं। या गाली भी मन्ने दे दे जब, क्योंकि वो जामे भी तो मन्ने है ना। सब तै बड्डी गुनाहगार तो उसकी माँ होया करे। बालक अच्छे लिकड़ आवे तो बाप के होया करे, औलाद भूंडी लिकड़ आवे, वो माँ की होया करे। अरे मैं तो चारों राह चेतूं हूँ, मेरे तो ना छोरे काम के अर ना तू ढंग तै ब्याही मन्ने। इस तै बढ़िया भगवान भाई ना देता ना, तो कम से कम यो सबर तो था माँ कि राम ने दिया कोनी मेरे भाई, बिना भाइयां की हूँ, कौन आओगा मेरे। और आज भाई होते हुए भी मन्ने बिन भाइयां की बाण इसी महसूस होवे कि मेरा भाई ए कोन्या। तू रो ना, सब ठीक हो जाएगा। मैं करूंगी बटेऊ तै बात, इसी कोई दिक्कत ना आने दूं मैं। और ठीक हो गया, तू सीधी घर आए आगी। आजा भीतर। मेरा जी तड़के का पकड़या जा रहा था, मखा किमे ना किमे होगा खटेबा। मेरा मन झूठ बोल रहा है कोन्या। माए, या मेरे पे उठा है के? ये क्यों खसण लाग रही है? क्यों बावली हो रही फिर? हैं? वो दो खसम रहे उरे, भी ब्याहे। एक तो थम सारे हाण न्यू ना बोल्या करो, ठीक सै? कमाण लाग रहे, दमाण लाग रहे, और के होया करे माँ? और क्या बोलूं ने? इब के कर दिया? कर दिया? बेरा कोनी, वो मेरे जीजे है कि मैं उनका जीजा सूं, समझ में कोनी आंदी मेरे तो। नौकरी लगवाए थे सुन डाले, ले 50,000 रुपया खर्चा दे रखा सै अगले कंपनी आले ने। के है यो? यो सै चलान बाइक का, बिना हेलमेट का बाइक चलाओ सै। अर और सुन ले, जिस जगह पर लगवाए थे वो 10 कट्टा की चोरी करा राखी सै भाई साहब ने। इसे काम ना कर सकते मेरे भाई। ना, मन्ने करे वो काम, हैं? वो चोरी का कंपनी आला मेरे लगा दी फिर वा। बेटा, क्यों बेइज्जती करवाओ सो मेरी? रोला ना करो, मेरे समझ में आ गई। बस छोरे कामयाब कोनी होवे, जाए तो उनकी माँ ने धक्के मार के काढे है। माँ वो कामयाब हो जाए तो बढ़िया ना बात सै। अगर ना बहू रही बढ़िया कमाण लाग रही, सारे काम सै, और थोड़ा बहुत भी काम कर ले, के दिक्कत आओ सै? पर उन्हें काम करणा कुण सड़ा ना। तन्ने अपणे आली कर ली ना? कर ली मन्ने तो माँ। इब मैं दिखाऊंगी, वे छोरे कामयाब क्यूकर होवे है और क्यूकर काम करवाया करे। इब लग तो प्यार तै पेश आऊं थी, बेटा बेटा करूं थी। या करण तो कोन दे। कोई बात नहीं, इसने भी देख लूंगी। कै तो भाइयां की मेर ले ले, और कै उन्हें कामयाब होण दे। एक काम तो तन्ने करना पड़ेगा। माँ, थम जो भी करोगे ना, मैं आगे कोनी आऊँ। बस मैं इतना चाहूँ कि उन्हें कामयाब कर दो। वे कामयाब हो गए ना, तो मेरी माँ और मेरी भाभी का जीवन सफल हो जाएगा। बस ठीक सै, तो चुपचाप देखदी जा। ठा रे यो कट्टा। के करे माँ, बता तो दे कम से कम। लूंगी के करना, ठा यो कट्टा। ओ ना जा, चक्कर में गिर दे। मन्ने इनकी घणी मेर तो नहीं ले ली, क्योंकि इन्ने उरे भी आके मेरी बेइज्जती करवा दी। उठे तो माटी कुटवाए राखी है। हे भगवान, कुछ ऐसा करिए जिससे ये सुधर जा और उरे मेरी भी नाक कटण तै बच जा। बाकी मन्ने इनका ढंग देख के लागदा कोनी कि ये कदे सुधरेंगे। कुत्ता की दुम कदे सीधी ना होया करे। ले रोशनी, लाग जा अपणे आली कार्रवाई पे। देखिए। क्यों है मौसी, भीतरे खड़ी कर दे यार। और अरे ना, उरा ना। मड़ेगी। और डांगरां मड़ेगी, अब मैं भीतर लगा दूं, डांगर आवेंगे फिर पाणी पी के। बना राखी रोटी राटी। ले। और ले। अरे पकड़। हाँ, इसने साइड में धर दो, हम तो भीतर जावां। जो काम मैं कहूँ ना, वो कर। पकड़ ले एक बार। हाँ, ये बता दे। ले। धर दो रे मौसी, छोरे बालक के। उरे तै लेके ना, और उरे तक एक जणा तै झाड़ू काढणी, एक जणा नै यो गोबर गेरना। इस मोटरसाइकिल नै दीपक आपे लगा लेगा। गोबर, गोबर रहण दे मौसी। और चालान पड़वा ल्यूं थारे पे मोटरसाइकिल का। चालान ना थोड़ी पाड़्या। वाह। हाँ, तो पाड़नी है तो और बतेरे हैं। तमने जो काम करना है ना, वो करो। रोटी खाणी है तो काम करना पड़ेगा। अक न्यू तो हो, थारी बाहण नै मैं घर तै काढ दूं। काम करण तो लाग रहे, फैक्ट्री में लाग रहे दोनों जणे। मौसी, तुम कमाण भी लाग गए। बेरा है, 30,000 का जुर्माना आ रहा है तेरा जीजा का, खाते में तै कट के। पीसे काम लाग जा। तो गोबर घाल सट दे। कट्टे। हाँ, कट्टे, मन्ने बेरा पट गया, कट्टे बेचे हैं। इसका कान में ना बताओ, मन्ने बेरा पट गया बेटा। के नुकसान करके घाले। मौसी, बास आवे इसमें तो। हाँ, शर्म आवे है। भैंस का दूध पीवे जिद बास कोनी आंदी। तो दे दे मौसी, हाथ को। हाँ। मेरे हाथ उठाण पे मजबूर ना करो, अपना काम करो। मौसी। लाग जा बोल बाला। कस्सी तो ले दे, कस्सी तो गेर दे। कस्सी खेत में जा रही, हाथ घाले। हाथ भर जाएंगे सारे मौसी, हाथ तो खराब हो जाएंगे। म्हारे कोनी भरदे, तेरी बेबे के कोनी भरदे। आड़ै तेरी बेबे रहवै है ना, रोटी खावै है, तो वा गोबर गेरे है, बुहारी काढे है। हाँ, हाँ, तो क्यों दुखी हो रहे हो? माई ढाल मोल का लिया करो। तम न्यू चाहोगे थारी बाहण दुखी रहवै, पहले तो न्यू बताओ। ना। ना तो लाग जाओ काम। वो तो कोनी मौसी, वो करोगे जब सब किमे होगा, पेट में कोई ना सीखे। लाग जा रे। कुकर काढ्या करे। ए, बैठ के ना न्यू काढ्या करे। थोड़ा हाथ लिकड़त कोनी मेरे पे। ओड़ै तो लाग जा, तो दोनों एक से हैं। घाले, घाले भाई। कांडे कोनी इसमें। मौसी, घाल लोड़ा तो कोनी कदे। सीख लेगा, मैं सिखाऊंगी। दोनों हाथ ठा के ना, अरे न्यू घाल दे। ठा दिखाण। दाऊ घाले भाई, दोनों हाथ जिस तरह मन्ने घाल्या। अर सुण, इसे काम का ना लाग्या रहना। खेत में चलना है, कोठड़ा बना, ओड़ा मजदूर कोनी आए, वो मिस्त्री एकला बाट देखे है, ओड़ा एक जणा ने मसाला बनाना, एक जणा लगा लियो मौसी, मजदूर के आज जरूरी है। दिनां के दिन लाग रहे हैं भाई, कपास चुगांगी लुगाई, क्यां में गेरांगे कपास? बादलवाई कर दे इसने, मियान दे के देर लाग गए सै। तो मौसी, हमने के चेजा का काम करोड़ा है। सीख जाएगा न्यू, काम करोड़ा कोनी। तेरी बेबे का भी ना करोड़ा था, मन्ने सिखाई सै। बेलना हाथ में ले ले, रोटी पोण सिखाई है, तम भी सीख जाओगे। तावले कर आओ यो काम। दाऊ काढ़िए रे झाड़ू। कट्टे कोनी। इब के बन गया अपना? बनेगी की देख, तू ये गोबर ठा, मैं झाड़ू मारूंगी। के बनेगी बावला, तम मन्ना लाग रही भूख, तावली खा ले। भाई भूख लाग रही, पहले रोटी खा ले, पाछे इसके बास और चढ़ जाएगी, रोटी और कोन भाऊंगी। और गली में क्या है आज? किम्मे कोनी भाई। अरे तू यो छोड़, नू बता मेला कद भरेगा अपना गांव का? मेला है, निगाह रखे है, किस टाइम की आओगी? छोड़ दे काम। देखिए भाई युवराज, आजकल धणियां तो तैड़ दे हैं, फिर हांडे है अकेली। फिर इनकी कमी तो आप ही ने पूरी करनी पड़ेगी। सुना है के? ओ या, कैसे हो? के बात सै? बात के थी? तो क्यों है थी? अरे रुक जा, मन्ने बात कर दे, तेरे मेल की कोने। नंबर दे दे तेरा। दिमाग दुमुग खराब हो गया के? बाण बेटी की इज्जत करनी कोनी आंदी? इस गांव की बहू हूँ मैं। गांव की भाभी, जद्दे तो कहूँ हूँ, ये भाई तो जा रहा है, ये किससे बात करेगी? मेरा या भाभी, इसने तो धर दे, ये तो खा खदाप लिए। सच्ची कहूँ हूँ, भाई जा रहा है, उसकी कमी कौन पूरी करेगा? तो तन्ने इस बात तै के मतलब है? के बात है? तेरा यो ही काम है के? मेरा काम तो यो है, तू इतनी छो में ना आवे, ठंडा रुक रहा। भाभी भी कहवे है, अर मुंह तै इतनी गंदी बात भी निकाले है। तन्ने नू कोनी सिख्या के अक भाभी माँ समान होवे है? अक घर क्यां ने संस्कार कोनी दे रखे? अक तेरी माँ ने भी तू नू ही बोले है। मैं भी तो कहूँ हूँ, भाभी समान होवे है। घणे धाप के बेशरम हो। ये संस्कार दे रखे हैं के थारे माँ बाप ने? अरे इस उम्र में तो हमने पढ़ लिख कर नौकरी लागना चाहिए, अर थम यो गंदपणा खैड़ाण लाग रहे हो। नौकरी तेरे गेला लगवा ले, गेला चाल्या करांगे। भाई, भाभी तो रूस गई, के करां इब? भाई युवराज, तन्ने नहीं बेरा छोरी पटाण का। तेरा भाई पटावैगा। डेली एड़े तो आओ जाओगी ना, रोज छेड़ांगी। देखांगे भाई। कदे तो हाँ भरेगी। लाइन पे तो आओगी। हाँ, नंबर मैं लूंगा। सुनीता, इब उनके तो गां का गोबर लिया ना बेटी, थोड़ा चूल्हा लीप दें, के भूंडा हो रहा। लियाऊंगी माँ, या तसली दे दे फिर। तसली तो भीतर होगी। माँ। भाभी, रोण क्यां लाग रही, के बात हो गया? के बात होगी? माँ, तुमने बहुत बड़ी गलती करी है, अपने बेटा ने घर ते निकाल के। क्यों, मिले थे किधर? वे तो ना मिले, पर गली के आवारा कुत्ते जरूर मिले थे। किसने के कही है? किसने के कह दी? बता ना साफ साफ। जब घर में आदमी होवे ना माँ, बेशक तो वो किम्मे काम ना करता हो, पड़्या रहो, पर गांव समाज में नू रवे है, अरे ना, इनकी बहू बेटियां ने छेड़ांगे तो अपना सिर फोड़निया सै कोई। अरे इब किसे ने किम्मे ना दिखता। तेरी बहू ने कोई कुछ भी बोल दे है, कोई भी हाथ पकड़ ले है राह चालती ने, नू कहेंगे, तेरा बेटा की कमी पूरी कर देंगे हम। भाभी, तेरे खातर हम सां। तू नाम बता दे, कौन है? हाँ भाभी, बता ना, कौन है वह? वे अपनी गली में मनदीप अर। इब रुक तू, ये भाई, उन तै पूछ के आऊंगी, उनकी बाण बेटी खत्म होगी के, जो मेरी बाण बेटियां न ताकै है। किस किस का मुंह पकड़ेगी माँ? इसे मनदीप गांव में घणे ही हैं। तो भाभी, घणे हैं तो अपना घर ना है, नू थोड़ी ना किसी की बाण बेटी। माँ, मैं माँ। जाऊंगी। रुक जा तू अड़े, तेरी भाभी ने संभाल। इसका मतलब नू थोड़ी ना किसी ने कुछ कह देगा। सुन्नी थोड़ी नी फिरै भाभी, हम रहे। नू तो थोड़ी नी हिम्मत है किसी की, कोई किम्मे कह के भाज जागा। फिर तुमने पोल पावे है, अक इब की बार भी कुछ ना कही ना, तो अगली बार भी कुछ भी कह दो, कोई किम्मे ना बोले। तू अड़े रह, मैं भी आऊँ कदे माँ। ना भाभी, तू रुक कर, मैं ही भाई। लगे मेरा 57 नंबर पास हो गया। सही है भाई, बहुत अच्छा। भाई, राम राम। हाँ, राम राम। नाजगढ़ वाला गया के? ना। ना लगता हो तो बता दो। क्या हो गया ताई? म्हारा घर। क्या हो गया ताई? मारे क्यों है ताई? क्या हो गया ताई? क्या हो गया ताई? तू बता, तू बता। बहू ने क्यां तै उल्टा सुल्टा बोला था? उल्टा ना बोल्या, यो बोल्या था। क्यां तै रे? क्यां तै? थारे कोन्या के बाण बेटी सपड़गी के? हैं? नू बता मने। क्यां तै बाजै? बाजै क्यों है? कहती ना, न्यू ना सोची। अब के कहूँ और किसने कहूँ? इसका तो दो चार मन्ने धरण दे इसने। थारे घर में बाण बेटी कोन्या के? मेरी बात सुन लो। जै आज पाछे म्हारी बहू कान लखा भी पड़े हो ना, तो यो पकड़ के ना गुद्दी बस माई और तोड़ दूंगी। समझा दे इन्हें, नू समझ जाएंगे। न्यू समझ जाएंगे ये गुंडे, शक्ल के भी गुंडे कुत्ते हैं। और आज थारे घर आऊंगी सांझ ने। अपनी डांटते क्यों कोनी? वो हांडै गलियां में। ब्लेम लगावे। आज थारे घर आऊंगी और थारी माँ तै बूझूंगी, अक सालड़ छोड़ रखे हैं के? ले सरकारी मोहर मरवा दूं इन पे। घणा ना होता। हैं? क्यों ना? क्या था? रोला हो जाएगा। तन्ने अपने घर तै इतना, रोले तै इतना डर लग गया, तू म्हारी बहू ने किम्मे कह, हैं? के कह था, हम सां तेरे ताई, म्हारे आदमी मर गए, हैं? ना होंगे जो बता देंगे, बता देंगे तन्ने। कुत्ते। बस माँ नू ही समझा दे। बेशरम। बताण लग रहे, जै आज के बाद में म्हारी बहू तै किम्मे भी कह दी ना, तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। आज तो एक दो थप्पड़ लग गए हैं, और आज देख लियो बाद में। ए, तेरा आगे हाथ जोड़ूं, घरां ना बताइए बस। मेरा बाबू मन्ने जान तै मार देगा। अरे यो तो पागल है, इसका कह्या मैं आ गया था, आगे तै इसी गलती नहीं होगी। या यो तो गू खाण की कहेगा, खा लेगा। दो थप्पड़ चाहे अड़े मार ले, लेकिन घरां ना बता। बेबे, समझा ना ताई ने। के समझाऊं भाई, समझना तो थमने चाहिए ना। गाम की बाण बेटी ना, बहू बेटियां ने छेड़ोगे तो क्या हाल होगा? एक बात बता। हमें यो हाल करण लाग रहे तो बाहर क्यां तो आपे पोल मिलेगी। ना, तेरी बाणां की तो छोड़, मैं किसी के बाणां के बारे में ना कहता। जब तेरी माँ ने भी कोई उल्टा बोलेगा ना, थारा जब भी खून उबलेगा, समझ गया? किसे ने बोलण कोन्या दो, जै असली मर्द की औलाद होगी तै। पढ़ण लिखण की उम्र है, माइन की यार हांडैं ये बहुआं छेड़ते। मानूं ताई मैं खोट में हूँ, लेकिन आगे तै इसा कोई नहीं। और तू तो मन्ने गाल में ना दिख जाइए ना, जै दिखेगा ना, जै पिटेगा, बता दी है। खड़ा अकड़ के खड़ा है भी। इसका तो दो चार मारे दे माँ, ये तो धक्के खांदा हांडे जा नुए, और तो किम्मे काम कोन्या इसने। बेशर्मा ने शर्म नहीं आती। मैं बताऊंगी तन्ने। हो गया राजी, घणा जिक्रा ना कर दे, पिट के आए हाँ। सुसरा, बेशरम। तो मेरे तै क्यों कहे? भाभी छेड़ण की शुरुआत तो तन्ने करी थी। गली तो तू ए बतावै था, कौन सी में आवै है? मैं तो मेला की बात शुरू करी थी, तन्ने गलती करी है। चाल आगे नै हो ले, आधा गाम नै देख लिए पिटते। तेरी गलती में तो मैं पिट्या हूँ। अरे खड़े खड़े के देखो सो, इन्ने ठा के जचा दो, ट्रैक्टर आला तो देखिए, आधा किल्ला में गेर गए वो तो। सारी जचे हमारे दोनों पे। कितनी भारी है ये। मेरे पे तो भी ना उठे ये। इसके तो हाथ में भी दर्द है। अरे बहाने ना बनाओ, हैं, तम गचड़ गचड़ दो टेम खा लियो सो, अर काम तर तो हो कोनी, वे भी चले आए सैं, ठा के गेर के गए सैं। रुक जा स्याणा, के कहवै है, ये उठै कोनी, इतना तो थम खा जाओ। देख, उठ गई होगी, पकड़ इसने, पकड़ ले। देखिए भाई। वजन है इसमें तो, घणा ए वजन है। मन्ने ठाया जिब या हल्की होगी अर तन्ने ठाया जिब या भारी होगी। देख के बहाने मारै सै, या ईंट कोनी उठै, 60 साल की बूढ़ी लुगाई ठा दी, अर तम तो जवान सो। कामचोर हैं ये। कामचोर, इनकी नीत ए कोनी काम करण की। एक बल ते दोनों लागेंगे। इसके एक के तो झुंडे कोनी समझ नी। क्या ना समझ बन जा, वो भी दे लियो। जिते हीरो बनने ऐसा ससुरा। ये देखिए दुखी हो रहे सैं। सारा सारा ला दो। वो मजदूर कोनी आए ना, तान क्या दुखी कर, आराम तै गेरो। मैं इनको कुछ तोड़ोगे के ना? महंगा बाकी आ रही सै, तमने बेरा सै। ये एक नंबर की ईंटां तो महंगी आवैं सैं। हाँ, अरे एक काम और सै, ये कोन जचाणी, फिर शाम नै रात नै चल लांगे दिन छिपे, वो 2 किल्ले बाड़ी के हैं, वो काटणे हैं। सोवांगे किस टाइम मौसा? दिन में तना अड़ै ला। अच्छा, सोण नै अड़ै बरात मारे सो सोओगे। सुन ले, 1 किल्ला अगले गेर के आणा, हर एक ट्राली ट्रैक्टर की भर के ल्याणी सै। तो मौसा, इतना काम थोड़ी ना होया करे। सांझ के, काल ते तो ये पड़ेंगी, अर फिर थमने को बाड़ी कटवाण, मजदूरां पै क्यों कटवा ल्यो ना, के तो हम बाड़ी काट देंगे, तम यो गिरवा ल्यो मजदूरां पै। तम के हो? हम तो बालक सां थारे। बालक सो तम। 1000 रुपया खर्चा थारा दोनों का सारा दिन का। बीड़ियां की सुट्टे मारो, बटोड़ियां में बड़ बड़ के। वो तम बढ़िया वाली सिगरेट चाहिए, बढ़िया थमने बटेऊआं ढाल रोटी चाहिए। पूरे दिन काम भी तो हाँ, डांगरां का। काम करो हो ना, जब रोटी मिले है, नहीं तो कोई ना राखे। जे काम करो अरे, तो थमने थारी माँ ही राखे रे। भाई, काम तो करणा पड़ेगा, अर दिन रात करणा पड़ेगा। Our new कहा काम करे जी, पसीना आवे। अरे दे, पसीना कोनी आवड़ा कदे। डोड गाबरुआं ने खावे इतनी भूख अर सोवे इतनी नींद, सोया थोड़ी करे। इस उम्र में सोओगे तो कमाओगे कद? आगे थारे बालक भी होंगे। तो रोबोट हां के मौसी हम? हाँ, भाई, आदमी ने रोबोट बनना पड़े है, अपना खातर सब कुछ करना पड़े। अरे काम तो करना ही पड़ेगा। हम ही देख ले, दिन रात सवेरे 4 बजे उठां सां अर रात में 10 बजे सोवां सां अर फिर सवेरे काम कर लाग जां इस उम्र में भी। तो थारी उम्र हो रही मौत। बेबे। हाँ भाभी। के बात होगी? हाँ भाभी, नहा धो ली। चलो बढ़िया है। मैं न्यू कहूँ थी, जो घर में यो रोला चालण लाग रहा है, इसने आप सुलझा सको हो। बिना आदमी के किसी की जिंदगी कोना। भाभी, गलती मन्ने थोड़ी न कर राखी है, गलती तो अगले ने कर राखी है। घर तै धक्के मार के उसने काढ़ी है, ना कि मैं लड़ाई करके आ रही। अगला सुलझावेगा ना, अगर माफी मांगेगा ना आके ना घर ने, जब जाऊंगी मैं, नू कोना जांदी। सारी बातां में जिद ना करया करे। कई बार धणी बीर की 70 बार लड़ाई हो जाए है, तो इसका मतलब यो थोड़ी है कि आप ही उसने छोड़ के बैठ जावां, उसका हाल पे छोड़ देवां। के बेरा वो भी पछताण लाग रहा हो तो, और उसकी हिम्मत ना बन रही। इसी कोई बात कोनी भाभी, अगर पछतांदा हुंदा ना तो आज आ जांदा लेण ने, गलती होगी मेरे पे, चाल घर ने। आज तक फोन भी ना आया उसका। तो अगला की हिम्मत ना पड़ती होगी तो तू चली जा, तू के छोटा बाप की हो जाएगी? मैं तो ना जाऊं भाभी, ईब चली गई ना तो फिर उसने पोल पा जाएगी कि तू ही आई उड़ै ने ठा के, मैं तो ना लेण गया ना। तू मन्ने देख, मन्ने तो कोई गलती भी ना कर रखी, फिर भी मेरा आदमी मेरे धोरे कोनी, पर बर्दाश्त कर रही हूँ ना, सबके ताने सुणन लाग रही हूँ, गांव समाज के छोरे छेड़ दे हैं, पर के करूँ, मेरा जोर ना चालता, मेरे कन किमे चारा कोनी, ना मन्ने नू बेरा मेरा आदमी कड़े है, कड़े कोनी, के करे है, क्यों करे है, रोटी खावे है टेम पे ना खावे। पर तन्ने तो सब किमे बेरा है ना, तन्ने तो रास्ता भी बेरा है, घर का भी बेरा है, तू सुलझा सके है अपना घर, बसा सके है आराम से। भाभी, मैं तो बसा लूंगी घर, मैं नाटती कोना। और रही बात जाण की, तो मैं क्यूकर चली जाऊं? अगला लड़ाई करे है ना कि मैं करती। और तू इस गाम की बहू है और मैं इस गाम की बेटी हूँ, तो मन्ने कोई किमे ना कहवे, अपना घर ने हूँ जिसी हूँ। और बहू अर बेटी में बहुत फर्क हो जा, रात दिन का फर्क हो जा। भाई जा रहे हैं, तू अपना घर ने है जिसी भी है, बाहर तो कोना ने। हाँ, तो या ही चीज मैं तन्ने समझाणा चाहूँ हूँ। अक बहुत फर्क होवे है, मैं अपना घर ने हूँ, मन्ने सिर्फ लोग छेड़े हैं कि इसका आदमी कोनी, वो मेरे पे कोई उंगली कोनी ठा सकता, पर तू इस घर की बेटी है, तेरा घर दूसरा है, तेरा सासरा है। तू इन चीजां नै समझण की कोशिश कर। नू ना सोचिए भाभी के ऊपर बोझ सै अर या जबरदस्ती करण लाग रही है। मेरा दर्द नै देख के तेरा दर्द समझ सकूं मैं। ना भाभी, इसी तो कोई बात। हाँ, हाँ भाभी, तू ठीक कहण लाग रही है। अगर मैं बात कर लूंगी ना, तो छोटा बाप की कोना हो जाऊंगी। आखिर मैं ब्याह राखी हूँ उस घर में, फोन कर लूंगी, आ जाएंगे लेण नै। ठीक सै बेबे, तो तू इब्बे मिला फोन अर कर बात। ठीक सै भाभी, मैं करूँ बात एक बार, के कहूंगे। देखो के कहूंगे। हेलो, वो मैं नू कहूँ थी कि गलती होगी मेरे पे, जो मैं पैर ठा के अड़ै आगी। मैं माफी मांगू हूँ। कोई बात कोनी, गलती थारी थी तो, पर मैं आणा चाहूँ हूँ इब, थम मन्नै लेण आ जाओ। छोटी छोटी बात नू ही चालती रहा करै, नू थोड़ी ना है। अड़ै भी अच्छा ना लागै नू, गाम में सब पूछै हैं कि छोरी क्यों आ रही है, लड़ाई करके आ रही है के, रूस के आ रही है के। सौ सवाल जवाब करै हैं माँ ते, फिर माँ के कहवै, ऊपर ते यही पहली दुखी हैं। के कही? तेरा दिमाग ठीक है? 5 लाख रुपये 5 रुपये कोन्या। मैं ना तो 1 रुपया लेके आऊं, ना मैं 5 लाख रुपये लेके आऊं, मैं आण की टाल कर दूंगी। मैं तो नू सोचूं थी, चल कोई बात कोनी, मैं घर बसा लूंगी। गलती थमने कर राखी थी, थमने धक्के मार के काढ़ी थी, ना कि मैं आई। फिर भी मैं आगे तै फोन मिलाण लाग रही हूँ ना। हाँ तो कोई बात कोनी, मैं अपणा घर ना बैठी हूँ ना, बाहर ना बैठी, मैं कोनी आती। हराम की कमाई, थमनै आदत पड़ गई हराम का, आ जा बस खाण नै। खुद कमा ल्यो, खून पसीने की कमाई करोगे ना, जब बेरा लागेगा। कितने दे देंगे? अरे बाप थोड़ी बैठा है मेरे सर पे, अक भाई बैठे हैं, जो भाई कमावै हैं वो दे देंगे। अर बेशक कमांदे भी हो, कोई ना देवै नू दूसरे नै। हाँ तो टाल कर दूंगी 100 बार, ठीक सै, तलाक ए ले ले फिर तू। मन्नै भी तलाक ए लेणा है इब, आणा मन्नै भी कोना। मन्नै तो कोशिश कर ली थी, मेरे तै कहण जोगा कोनी इब तू। ठीक है, काट दे फिर फोन। ले कर ली बात इब। ना बात करूँ थी तो कम से कम मरोड़ तो थी, अक ले मैं भी जा रही हूँ रूस के। बता दूँ भाभी नै, ले ये बात कही, दे दे, ले 5 लाख रुपये, चली जाऊंगी। तो क्यों बाड़ राखे हैं तन्नै ये? माँ। मन्नै तो तू बावली लागै है। बावली के, तू नू बता, इसा बिचारा मुंह करके आए थे, नाट जाऊं ना, सैं तो मेरे भाई है। हाँ तो भाई काम के हो ना बेटी, तो ये भाई घरां ए रह जाएं, काम के कोन्या, अर जिंदगी में कदे कामयाब नहीं हो सकते, चाहे तू लिखवा ले, मन्नै तो एकली नै घसड़ना है। काम के तो कोनी माँ, मन्नै भी देख लिया, तन्नै बेरा है, तेरे जमाई नै नौकरी लगवाए थे, उठै घपला करे आई है, अर पाछा आके नै अर उसकी बाइकां के दो दो चालान पड़वा दिए। इब तो मेरी सासू ही आडे हाथ ले रही है माँ, ना तो नौकरी लगाती अर सारा घर का काम करवा, मेरा जी बळै है इन्नै काम करता देख, अर ये सुधरते भी कोन्या। मेरी बात सुण आरजू। के? देख, मैं पहले ही भतेरी दुखी हूँ अर मन्नै और दुख ना द्यो बेटी। देख, इनकी वजह तै है ना, थारी घर में कह्या सुणी होवेगी अर मेरे घर आके ना बैठी मेरी बेटी। देख या सुनीता बैठी। माँ, तू इसी बात ना कहवै। सुनीता के सिर पर सासू कोनी, अर मेरी सासू इतनी खराब कोनी। मेरी सासू नै सुखा राखी है। ए, ये कर देंगे खराब, ये आग लगा देंगे। सब क्यां का ऊट मटीला ठा के जब लिकड़ेंगे तेरे घर तै, तेरा भी ना बसण दें ये। ये अपणा तो बसावै कोन्या। हैं, यो बड्डा डूब्या पड़्या, यो और टांड हो रह्या, और बाण यो कद होगा बड्डा, हैं? माँ, तू नू ना कर। अर रही बात घर नै आण की, तो मैं इस घर में उसे दिन आऊंगी जब ये दोनों कामयाब हो जाएंगे। उससे पहले मैं भी कोनी आऊं। आरजू, बहू समझदार है मेरी, ना इब तो छोड़ के भाज जाए, ठीक है। और उसे के दम पै कूद रही हूँ बेटी मैं भी, तो वा पा ले रही है, ना तो ढाल के कह दे, जब तू मेरे खसमां नै ना राखती, तो मैं क्यों तेरी सेवा पाणी करूँ? पर उन्नै बेरा है अक ये गलत सै। तो माँ, वा भी तो नू चाहवै ना ये सुधर जा, उसनै भी तो धणी की जरूरत सै। मन्नै आड़े तै काढे तो न्यू थे, गाले कुत्ते, किमे अक्कल लागेगी इनकै, पर ये ना सुधरे बेबे। किमे अक्कल कोनी माँ, इब तो मेरा ससुरा अर मेरी सासू दिहाड़ी पे भी भेजण लाग गए इन्नै। उननै पूरी कोशिश कर राखी कि ये कामयाब हो जाए। मैं तो न्यू कहूँ हूँ, तेरी सासू नै न्यू कह दिए, हाथे में तै काट देगी एक कब, रांद कट जाएगी, टंटा मिट जाएगा, कम से कम न्यू सबर तो हो जाएगा। मेरे होए थे, पर मर गए। अच्छा माँ, के चाहवै, सासू बहू एक सी होके बैठ जा, जब अगले किमे करै हैं तो नू सोचना कि इतना टाइम लिकड़ गया, इतना और लिकड़ जाएगा। तो सुधर न्यू जाएंगे। लिकड़ेगा। कद आवेंगे म्हारे सुधरण दिन? रोवे ना तू। 12 साल में कुरड़ी की भी बावड़ै बैरण, मेरी क्यां तै ना बावड़ती। के पाप कर राखे इसे, तो मन्नै किसे का बुरा भी ना कर राख्या, जिसा मेरी गेल हो रहा है बेबे। माँ, इसमें मैं तो के बताऊं, देख, बाकी मन्नै तो तेरे तै कही है कि पूरी कोशिश तू है ना, अपने घर में राड़ ना होण दे। जब तेरे घर में इनकी वजह तै राड़ हो ना, तो इनके मार के दत्थू और इन्हें घर तै भजा दे। और किते चल जाएंगे, भतेरा देश पाणी का ना भर रहा। ठीक सै माँ। ठीक सै बेटी, आराम तै रहिए। हाँ, ठीक। ठीक तो कड़ै रहवै थी तू, वो तन्नै ठीक रहण देंगे जब ना। बात तो है। बिना सुथराई को कोई। मजा आ रहा है। मजा? और? पूरे। देख दे। मौसी दा उठा कर गोबर, राम है छोड़ रहा। एड़े भी। अरे, पाछै काढूं झाड़ू। क्यों रे है? अपने पैरां पै खड़ा ना होया जांदा। कित गए थे तम? सिमट के कट्टे ल्याण गए थे, वे कड़ै हैं? कित सै? वे अरे, पाणी में पड़ गए। के कर के रहे हो यो? के पड़ गया? रुक जा, आज मैं बात करूंगी इनतै। के पड़ गया पाणी में? वो ई रिक्शा गुड़गी। पाणी में पड़ तम कोनी गुरड़े? शर्म हो कोनी गुरड़ा, तम शर्म कोनी आंदी? के खातर आ रहे हो तुम मेरे घर ना? तेरी बेइज्जती करवाण खातर? हाँ। अरे और कसर रह रही है के बेइज्जती करवाण की? नाक काट दो इसका और गोबर दो लगा। अर या गाम में हांड्या होगी, अक मेरे भाई आए थे और मन्नै तो छाती गेल लाए थे और उननै यो झंडा बांध्या। थमनै रखे थे के? अरे जमा ए शर्म लिहाज कोनी के? थोड़ी बहुत तो नू देख लियो और एक एक गोली खा आंदे जहर की, कम से कम मेरा मुंह नू काला हो जा, अक भाण कै गए थे भाई, जहर खा के मर गए। इननै मौत भी ना ओटै। आगे के? अरे उड़ै हम बाट देखण लाग रहे हैं, सिमट कद ल्याओगे? सिमट तो पिया है ये, दिखा कोनी? देख ले बाबू, लक्षण देख ले इनके। अत्ता इतनी मेर ले थी इनकी, लेने की मेर तने। तो नाटै था ना, ना बुलाओ उरै, ना रखै इन्नै, ताड़ दे सुजनी नै। क्या काम के कोनी ये बेशरम सै? अरे किते राखण जोगे कोनी है, इसे भले मार, तब के घर न रह जा, ये सैं निखट्टू। जो 9 महीने पेट में रखे हैं, दूध प्याया है इनतै, इन्नै मुंह में टूक दे दे के पाले हैं, ये उस माँ के कोनी होए। आड़ै भाण का क्या ये न्यू सै कोनी, एक सोने की मेंढे रे करके जाएंगे, बेइज्जती करवांदे हांडैं ये इन्नै। किसे के कोनी, ना माँ के, ना भाण के, ना खुद के कोनी है। खाण के, खाण के। सरे, देख किधर हालण लाग रहे सैं। जिसके लिए सात फेरे ले ले, उसके तो हो जाए, यो उसका भी कोनी संदीप तो बेशरम है। अरे सुन लो, म्हारे घर में तो हम बाबा नै मानण लाग रहे, देवी देवता नै मानां, हम दारू का नाम भी कोनी लिया, और तुम दारू पी के आए सो रे। ये क्या नाम ले रहे हैं? देख स्याणी, बात सीधी है, तेरे भाइयां दोनों नै कह दे, झोला ठाओगे और तो लिकड़ जाएंगे। बस। चले जाएंगे, हम कोनी आड़ै रखणा चाहवां। चल क्या राखी, क्या करांगे बता? झोले और दे दे इनके। ये म्हारी और तड़कै करामाटी नाक कटवा देंगे और किमे लफड़ा कर देंगे ये तो। सही कही है किसे नै, सासरै जमाई कुत्ता और भाण कै भाई कुत्ता। माँ, नू कोनी होया करै, पर ये बण रहे हैं कुत्ते भी खाम नै। अरे कुत्ता थोड़ा बहुत वफादार तो हो जा है, ये वह भी कोनी। इसकी और बेइज्जती करवा दी बिन खाम नै इननै। बेइज्जती, बेइज्जती उनकी होया करै माँ, जिनकी इज्जत होया करै। मेरे भाइयां कै कोई इज्जत कोनी। अगर वे इसे इज्जतदार होंदे ना, तो मुंह ठा के उरै आणा ए ना था। जब आदमी नै नू बेरा के थारे में सौ कमी है, तो क्या खातर अपनी भाण कै गए, क्या खातर बेइज्जती करवाण आए मेरे उरै? बेटी, उसे घर में तू पैदा होड़ी है, तेरे में अर उनमें कितना फर्क सै? अरे कोई बात नहीं, उरै आगे थे अर चले गए, तन्नै किते कोन जाणा, तन्नै कोन ताड़ दे हम। मन्नै किते कोन जाणा, पर मेरी माँ कित जागी? मेरी माँ के अर मेरी भाभी का जीणा हराम कर राख्या इननै। माँ नै ताड़े राखी सै, किते जाएंगे उठै चले जाएं सुसरे। ये के घरां जाण जोगे सैं? किते कोन जाऊं। किते जाण जोगे कोनी है तो वा बिराणी जाई किसके सहारा रहवेगी माँ? थारा बेटा ए काम का ना हो तो मैं उरै रह के करूँ के? थम बताओ, अर वा रुक रही है सिर्फ मेरी माँ के खातर। सही कहो है बेटी, भले घर की सै वा, चिंता ना करे, भगवान करेगा, वो ठीक करेगा। हमने ये ताड़े हैं तो किमे न किमे रीजन होगा इस बात का, तू सोच ना करे, चाल। अरे कोई अगर हाँ जाइए, जाके माँ तै बताइए सारी बात। भाई, अरे किमे तो अक्कल लग जाएगी कदे न कदे तो। ये इसे थोड़ी रहेंगे सारी उम्र। सोमड़, आड़ै पूछ लें के भाई, हैं? देख ले, बड़ी दुकान दे देगा काम शायद। हाँ भाई, बड़ी दुकान है ना तो। चल। राम राम भाई। राम राम भाई। भाई, किमे काम मिल जाएगा के? काम कोनी भाई, काम पहले वर्कर घणे हैं मेरे पर तो। देख लो और भाई साहब, कोई छोटा मोटा काम हो, हाँ। कर लेंगे। भाई, कोई काम कोनी, जगह कोनी। चल भाई, किते और देखा। इस पर हाँ, देख ले भाई, दुकान पर कोई वर्कर भी कोनी दिखदा इनका तो। राम राम भाई साहब। राम राम भाई, के सामान चाहिए भाई, बोलो। भाई, लेणा तो किमे कोनी, हम न्यू कहवां थे आपकी दुकान में कोई छोटा मोटा काम हो तो बताओ, दोनों ठाली थे। भाई, काम तो है, लेकिन भाई, थम नए नए हो तो काम के हिसाब से, मतलब, सैलरी 6-6 हजार रुपये मिलेगी। भाई, थारे पसंद आओ तो देख लो, ये काम करना हो तो। कर लेंगे। कोई दिक्कत कोनी। क्यों भाई, नए नए हो, थारा काम भी सिखाना पड़ेगा, तो उस हिसाब से भाई, मन्ने बंदे की जरूरत भी है। हाँ, हम दोनों भाई, हाँ भाई, और सारा काम सिखाओगे, कर भी लेंगे। किमे और काम हो तो बता दो। ना, कोई दिक्कत कोनी, आ जाओ जी, आज तो आ जाओ जी। आज, हाँ, इब्बे तो आ गए भाई। ठीक भाई, थारे में एक बंदा तो भट्टी साफ कर लो और एक बंदा भीतर भाई आलू काट लो फिंगर चिप्स खातर, इतने रेडी करो सामान। आलू धो दूं पहले तो मैं। ले भाई रे, वो गौशाला की गाड़ी आ गई, इसमें गेर दिए। नहीं, अपने दुकान पर खराब सामान नहीं बनेगा, कोई भी बासी सामान हो ना फेंक दिया करो। भाई साहब, या तो फ्रिज में धरोड़ी ठीक के रहंदी होगी। ना भाई, ये खराब हो रही है, आपां ने बासी सामान कोनी खुआना, खराब कोनी करना आपां ने। ठीक है भाई साहब। ठीक है, या ध्यान रखियो सारी बात, ठीक है? ठीक है भाई साहब। ठीक है भाई, तू भी सुन ना। और उबाल दे तो भाई साहब फिर, हाँ? हाँ, और उबाल ले, ताजा उबाल दे। ठीक है, तो या रख दे मैं। हाथ दुखण लग गए जमा। सोमड़, काम तो करया, पर आज इस काम में स्वाद आया भाई, क्योंकि अपनी मेहनत और फिर अपना मन, दोनों चीज थे इस काम में। ताने भी तो ना थे ना भाई इस काम में किसी की। हाँ। कि नू गटो हो, नू छोटे भाई, छोटे भाई कर करके। हाँ। या है सोमड़, ईमानदारी इतनी सही हो है, हैं? आज बेरा पाट्या। ईमानदारी और भाई मेहनत भी तो करी ना आपां नै आज। आज तो पहले तो आपां सदा नू ही रहे थे। भाई, एक काम और रह गया। इब देख, कोई देर में रात हो जाएगी। किते जाके है ना, और कोई कमरा देख लें। भाई, कमरा कड़े लेवेगा एक? चल, किते न किते तो मिलेगा, जब काम मिला है। धर्मशाला देख लें भाई। भाई, देख, मेहनत करी है ना, तो इस मेहनत तै है ना, अपना जो पैसा मिलेगा, उस तै कमरा की रपी देंगे, तो आपां नै बेरा पाटेगा। धर्मशाला में तो भंडारे में रोटी मिल जाएगी भाई, ये भी नाता की पो के खाणी है, जो नू बेरा पाटे, माँ नै के ढाळ आपां पाले थे। अर तेरी भाभी कितनी अपनी इज्जत करया करदी। तो सारे काम कर भाई, लेट ना करे, घणी रात हो जाएगी। चल भाई। चल, कमरा ही देखांगे पहले। ओह। तमन्ना, ए तमन्ना। हाँ। ड्यूटी पे ना जावे? ना माँ, मेरा जी ना करता। अर मैं एक बहुत बड़ी दुविधा में फंस रही हूँ, उस तै मन्नै आप ही निकाल सको। इसी के बात होगी? माँ का फोन आया था, वा नू बोली, "बेटी, उड़े रह के तू करे भी के है, इससे बढ़िया तो मेरे धोरै आ जा।" अर उसकी जगह वा सही है, किते न किते उसकी बात सही है माँ, पर आप अपनी जगह भी सही हो। मेरा आपने भी छोड़ के जाण का जी कोनी करता। तो भाभी, आड़ै कोई दुख थोड़ी ना है तन्नै, दुखी होंदी फिर जांदी आच्छी लागै। कोई बात कोनी, सुधर जाएंगे वे भी, कदे न कदे तो सुधरेंगे। सही कहे बेटी तू, आड़ै रह के तन्नै मिल्या भी के है और के मिलेगा? तू तेरी माँ धोरै चली जा। आप? ले। भाई। माँ, माफ कर दे हमें। या कोई चोरी की कोनी कमाई। मेहनत तेरे बेटे ने ले आए हम। मेहनत तै कमाई है। नौकरी लाग के। माँ, कदे तेरे इन थप्पड़ां तै कोनी माने। दूसरे की ठोकरां में आए ना, जिब हमने बेरा पाट गया म्हारी माँ किसी। मेरी लुगाई की सी, मन्ने न्यू बेरा पाट गया। माँ, हमने एक एक रुपये का बेरा पाट गया, किस बल कमाया जा है अर तन्ने किस बल हम पाले हाँ माँ। हम भूल गए थे, क्योंकि तन्ने इतने लाडां तै प्याले। अरे माँ, इतने लाडां तै पाले तन्ने, हमने कोनी बेरा था कि दुख के हो है, क्योंकि म्हारे सारे दुख तो माँ तन्ने ले लिए थे ना। हमने कुकर बेरा पाटता उन दुखां का। माँ, माफ कर दे। तेरे पायां में जगह दे दे बस, म्हारा तो यो ही सुरग है। अर दोनों भाई कमाण भी लाग गए, नौकरी भी करां माँ, तन्ने इब दुखी कोन करां, तन्ने किमे कोन कहवां इब, अर ना इसने कहवां। गलती मेरी है भाई। भाभी ने भी नौकरी करने की जरूरत कोनी माँ। हाँ। हमें कमाण लागे दोनों। गलती तो मेरी भी है ना, ओड ओड गाबरू बाळकां के मन्ने मारे हैं, अच्छा थोड़ी ना करया है। अर माँ, तू उस दिन हमने नहीं काढती ने, तो हमने अपने घर पराया का ना बेरा पाटता माँ, अर ना हम नौकरी लागते आज। ना बेटा, गलती मेरी भी है, मर्द माणसां बिना किसे घर हो हैं, तम तो काढ दिए, अर आड़ै हमने गाम काढण नै हो रहा है। कोई ना काढ माँ। वा भी गलती म्हारी है, हम म्हारे पायां पे कोन थे। अरे चिंता ना कर माँ, छाती चौड़ी करके चालिए कि तेरे दोनों बेटे कमाण लाग गए। अर इसने भी कह दिए, नौकरी नहीं करेगी या, इब अपने घर ने तेरी सेवा करे, हम जावांगे कमाण बाहर ने। ठीक सै बेटा, तम अच्छी तरियां रहोगे ना, तो मन्ने दुनिया की बात ना सुणनी पड़ेगी। मेरी बहू ने आड़े तो अपने घरां ना जाणा पड़ेगा। कित्ते ना जाणा माँ इब किसे ने। हाँ, अर माँ, बेबे कै दिन हो गया है? बेबे उसे दिन आ ली थी, जिस दिन तम चले गए थे। उसे दिन आ ली थी? माँ, के हो गया? के होया? के हो गया बेबे? किमे बात सै, वा बता। माँ। बेबे का धणी न्यू कह है, अक इतने बेकार भाइयां की बाण है, म्हारे घर का नाश करेगी। ए मैं न्यू कहूँ हूँ, अच्छे बेटे बण के न अर दोनों भाई तेरी बेबे ने घरां छोड़ के आओ। माँ, टेंशन ना ले तू, चाहे हमने पां पकड़ने पड़े जीजे के, सुथरी ढाल मेरी भाण ने घर ने छोड़ के आवांगे। अर और किमे बात सै तो उसका भी सुलझेड़ा करके आवांगे। टेंशन ना लिए बेबे, तेरे भाई तेरे घर ने आ लिए। ठीक सै बेटा, तू भी तैयारी कर ले सुनीता। ठीक सै माँ। अर जाके संभाल ले अपने घर ने, तेरे भाई सुधर गए, वो भी सुधर जाएगा। ठीक सै माँ। अर भाई तम भी रहे, हाथ जोड़ के सब ने न्यू कहूँ हूँ, जिसा मेरे बाळकां ने करया ना, इसा कोई ना करियो। अरे बाळक बहुत प्यारे लागे हैं माँ बाप ने, अपनी जान की बाजी लगा दे हैं बाळक ने पाळण में। अक म्हारे बाळक पढ़ लिख के ना बढ़िया नाम करे, बढ़िया कमावे, दो आदमी म्हारी इज्जत करे। लेकिन न्यू कह्या करें, किते न किते गलती माँ बाप ते भी हो जा है। अच्छे संस्कारां की लगा लो या दाब की लगा लो, बाळक ने इतनी छुट्टी भी ना द्यो अक वो माँ बाप का नाजायज फायदा ठावे। क्योंकि कह्या करें अक मर्द माणस बिना घर में कुछ नहीं होता। जब मर्द माणस घर ते चले जा है ना, तो दुनिया की नजर भूखी हो जा है। अर फिर वा न्यू नी बेरा, दुनिया की नजर भूखी हो जा है, वा न्यू नी बेरा, बाहण न तके, माँ न तके, के बहू न तके, सबकी नजरां में आ जा है। अगर घर में एक भी आदमी होगा ना, तो सोचेगी, समझेगी, सब कुछ करेगी, लेकिन अपने हिसाब तै, अपनी जिम्मेवारी तै, अपने सारे परिवार नै बांध के चालेगी। तो भाई, म्हारा समझाण का यो ही था कि इसा काम कोई ना करियो। अक माँ बाप ने बेट्यां की वजह तै दुख हो अर बेट्यां ने माँ बाप की वजह तै सिर झुकाणा पड़े। तो भाई, इसी के साथ म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। कमेंट अच्छे अच्छे करा करो, क्योंकि बड़ा जी ला के ना काम करां हां। और फिर जब थारे कमेंट आओ ना, जब हमने बड़ा दुख हुआ है, तो थोड़े अच्छे अच्छे कमेंट करया करो। गलत बात ना गलत बता दिया करो, कोई दिक्कत ना होगी, क्योंकि गलती ना हम सुधार लेंगे। तो इसी के साथ जय श्री राम।